बताओ जी, जंगल में इसी पैनी आवाज सुन जाए, घोर बियाबान जंगल में अगर ऐसी पैनी आवाज, तीखी आवाज सुने तो वहां से तुरंत भाग जाना चाहिए, क्योंकि भूतनी, पिचासनी, डंकनी भी हो सकती है। लकड़हारे। अरे कौन है तू? मैं एक लड़की हूँ। लड़की? यस। फिर इसे जंगल में क्यों फड़की? मैं कह रही हूँ। हाँ। आप पेड़ से उतर के जरा नीचे आइए, मुझे आपसे बात करनी है। मैं भाई नहीं। क्यों? मेरे माँ बाप ने कह रखा है, भाई जंगल बियाबान में इतनी सुथरी छोरी कोई दिखे तो छोरी नहीं हो सकती, भूतनी भातनी होगी, चिपट जा कदे। अच्छा, मैं मतलब भूतनी दिख रही हूँ तेरे को? हाँ, मैं नहीं आऊँ नीचे। ऐसा है, मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है, कृपया करके नीचे आओ। नीचे आऊँ? हाँ। अच्छा। क्योंकि लकड़हारे। हाँ। मुझे, मुझे तुमसे प्यार हो गया है। क्या हो गया? मुझे तुमसे प्यार हो गया, मेरा तुम पर दिल आ गया है। दिल? दिल। ले बोल, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी भी कभी आवे किसी की? तो दिल आण की चीज होया यस, दिल आने की चीज होती है। मेरा दिल आ गया तुम पर और मुझे तुमसे प्यार हो गया। प्यार हो गया तो क्या करेगी? प्यार हो गया तो मैं तुमसे शादी करना चाहती हूँ। शादी? हाँ जी। शादी के बला को नाम सै भी हो? शादी नहीं पता? मेरे को नहीं पता। देखो, पहले तो हम ऐसे बैठेंगे मंडप में, हैं। फिर हमारे ऐसे हाथ करो ना, हैं। ऐसे हमारा कन्यादान होगा। अरे डट जा। फिर तुम इसको ऐसे डालोगे और फिर हमारे ऐसे ऐसे फेरे होंगे। डट जा, कदे सच में ही हो जा। सुन। हाँ। इसने हमारे जंगल में झिंगा लाला कहा करे। झिंगा लाला? हाँ। कोई नहीं, मैं झिंगा लाला करूंगी तुम्हारे साथ। सुन ले, तू मेरे से शादी करना चाहती है? हाँ जी। भाई, शादी नहीं करी जा सकती। क्यों? क्योंकि तेरी वेशभूषा को देखकर ये पता लग रहा है कि तू किसी सेठ साहूकार की लड़की है। तेरे सूट में जड़े सितारे, इतना सुंदर भेष। ओहो। तू किसी सेठ साहूकार, कोई राजा की लड़की है और मैं निर्धन लकड़हारा। मैं तुमसे कुछ कहना चाहती हूँ। अच्छा। हाँ जी। सुना दे। सुन ले। अरे सुन ले। आइए। हल्की सी और, हल्की सी और। हो लकड़हारे मने। ओए होए। तने? मने। अच्छा, के चाहिए? के तेरा प्यार चाहिए सै। ताऊ जी, या नू कह रही है, लकड़हारे मने तेरा प्यार चाहिए सै। हाँ जी। लेकिन मेरी मजबूरी सुन। बताइए। रे सै तू राजा की, सै तू राजा की छोरी, तने कोई राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मने, लकड़हारे मने तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। ओ लकड़हारे मने, लकड़हारे मने तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। हाँ। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। ओ गुरुजी। छोरी। हाँ। अब सुनिए। हाँ। हिंदुस्तान का सनातन धर्म का बड़ा पवित्र किस्सा सत्यवान सावित्री आपके बीच में चल रहा है। पहली रागनी श्रृंगार रस की है। सावित्री किस प्रकार से मना रही थी सत्यवान को, सुनिए। आहा। और सुन। हाँ। इधर आ। के? देख तेरी, मेरी। देख तेरी, देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। एक समस्या है। कौन सी? तू बुगले तै भी, या बुगले तै भी धोली, मेरा काला सै रंग। ओए बुगले से भी धोली, मेरा काला सै रंग। राधा रुक्मण, हाँ। राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गैल्या, ओए होए। अरे कंगले गैल्या शादी करके हो जागी तंग। ओए कंगले गैल्या शादी करके हो जागी तंग। ओहो। कंगले गैल्या शादी करके हो जागी तंग। पूरा हो रहा मलंग, पूरा हो रहा मलंग, अब नार चाहिए सै। पूरा हो रहा मलंग, अब नार चाहिए सै मन्ने। यस, गठबंधन यही कर दो आज। सुन ले भाई, बड़े बूढ़े कहा करें के भाई, बांध तो बैठी गई। दौलत की गुंजाइश बिना बता कौन बहू ना डांटे। हाँ। दौलत मेरे पास है नहीं। कोई दिक्कत नहीं। इस पेट गुजारा, रे पेट गुजारा करणे नै रोजगार चाहिए सै। ओए पेट गुजारा करणे नै रोजगार चाहिए सै। अरे जाओ तुम चाहे जहाँ, ओ हो हो हो। याद करोगे वहाँ। ओए जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। ओ इस दुनिया में एक लड़की है जो दे सकती है तुमको जान। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। सुनो उस्तादो, सुन ले, मैं कंगला आदमी हूँ। हाँ। भाई, मैं बाणिए कै, सुणना, मेहरबान हो, बात गौर करण की। मैं बाणिए कै जाऊँ, मेरे एक समस्या, कहना आ जा ना कित हाँ, हाँ, बताओ, बताओ। एक समस्या है। हाँ। भाई, मैं दिन भर में जितनी भी लकड़ी काटूं, ठीक है। वो कुछ मण एक बणे हैं। हाँ। वे सारी लकड़ी उस बाणिए के बेच के आऊं। अच्छा। वो बाणिया उन लकड़ियों के बदले मेरे को तीन रोटी देता है बस। तीन रोटी देता है। और मेरे घर में हाँ। एक तो मेरी माँ है। अच्छा, कितने फैमिली मेंबर्स हो तुम? सुन ले, तीन है। तीन। एक तो मेरी माँ है, एक मेरे पिताजी हैं, अच्छा। तीसरा मैं हूँ। तीसरे तुम, फिर प्रॉब्लम क्या है? प्रॉब्लम या ही है कि भाई लकड़ियां के बदले में तीन रोटी मिले। अच्छी बात है। एक मेरी माँ खा ले, हाँ। एक मेरे पिताजी खा ले, ओके। तीसरी जो पतली सी हो मैं खा लूं। अच्छा। तू के खावेगी? खाने की प्रॉब्लम है, रोटियों की प्रॉब्लम है। हाँ। तो एक काम करेंगे लकड़हारे। क्या करेंगे? जो तीसरी रोटी है जो आप खाते हो, मैं खाता हूँ। उसमें से आप एक काम करो, तीन रोटी मिलती है, एक पिताजी खाते हैं, एक माताजी खाती है, तीसरी आपके पास आती है। हाँ। तीसरी रोटी में से जो इतना सा टुकड़ा होगा ना, छोटा सा, हाँ। वो छोटा सा टूक मुझे दे देना, पर मैं रहूंगी तुम्हारे साथ। ओहो, टूक। ताऊ इब ही टूक मांग रही सै, बाद में पूरी बिलांद की मांगेगी या। सुन ले, मैं पूछना चाहती हूँ, कहाँ से हो आप? तो मन में क्या गांव है आपका? क्या नाम है आपका? भाई, मुझे भी पूछना है, तू कहाँ से आई है, क्योंकि पहले मेरी सुन ले। सुन ले, बड़े बुजुर्ग नू कहते हैं ना कि भाई, गऊ नाणा की और बहू ठिकाणा की। तो भाई, तेरो ठिकाणो बता। सुन ले दूसरी सुन ले। तेरा कौन गाम, कौन गाम, कौन नाम, कौन गाम, कौन इब तक पार्टी ना जान। तेरा कौन गाम, नाम इब तक पार्टी ना जान। इस जंगल के मैं, जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। अरे जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। सुन। हाँ। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। ये कहा, आपका क्या नाम है? मेरा नाम है सावित्री। और मेरा सत्यवान। सत्यवान? हाँ। अरे कुंडली भी मिल गई, अब तो बैठ जा कन्यादान के लिए। कुंडली ना मिली, राशि मिली है। हाँ, राशि कुंडली सब कुछ मिल गया। और ताऊ राशि वालो नाश है वो। कैसे? राम की और रावण की एक राशि थी, लठ बाज्या। कृष्ण की और कंस की एक थी, लठ बाज्या। तेरी मेरी एक, इब अपनो भी लठ बाज्या। लठ ना बाजे अपना। तन्ने महल हवेली, हाँ? एन महल हवेली चावेंगी मेरे टूटी सी छाण। ए महल हवेली चावे मेरे टूटी सी छाण। ओहो, महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छाण। मैं तो कर ल्यूं गुजरान, मैं तो कर ल्यूं गुजरान, तू भरतार चाहिए सै। नई बहू ने, नई बहू ने, नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। बोलो माता जी। ओहो गुरुजी। सुन ले, हमारे घर में सब कई चीज का टोटा है। ठीक है। और भाई, हम तो जंगल में रहते रहते इस जीवन को धार चुके हैं, ओके। इसमें जीना भी सीख गए हैं। अच्छा। तेरे से नहीं जिया जाएगा। कैसे? मैं गाना गाता हूँ हमेशा यही। हाँ, बताओ। अपनी तो जैसे तैसे, तो जैसे तैसे, अपनी तो जैसे तैसे, हाँ? थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका के होगा जनाबे आली, आपका क्या होगा? ओ, मेरे आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। हाँ? मेरे आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली। जनाबे आली, आपका क्या होगा? अरे अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओहो। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं कभी गले लग जाऊं, मेरा तुझ पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू। घुंघरू। हाँ। घुंघरू। घुंघरू। घुंघरू तेरे सारे टूट जाएंगे मेरी गरीबी में, सुन ले। हाँ। मेरे से शादी मत कर। क्यों? और अगर करना चाहती है तो मेरी कुछ शर्त है, उनको मान। हाँ जी, बिल्कुल मानूंगी, बताइए। सुनना बुजुर्गो, सत्यवान ने शर्त रखी थी सामने, मैं कभी भी, हाँ। पहली बात, तेरे घर घर जमाई बनकर नहीं रहूंगा। आपकी शर्त मंजूर। मंजूर। जी। दूसरी शर्त या कि भाई तेरे बाप तो कदे घणा सारा दहेज लिया हुआ, जंगल में महल खड़ा कर दे, मैं दहेज में 1 रुपया नहीं लूंगा। दूसरी शर्त भी मंजूर। अच्छा। यस। मैं जैसी गरीबी में रह रहा हूँ, वैसी गरीबी में तन्ने रहना पड़ेगा। वैसी गरीबी में मैं रहूंगी, चाहे तुम मुझे झोपड़ी में रखोगे, मैं झोपड़ी में रहूंगी। और सबसे लास्ट की शर्त यह कि मेरे माँ बाप जो अंधे हैं, हाँ। उनकी सेवा अगर मेरे से पहले करेगी तो मैं शादी तेरे से करूंगा, नहीं तो नहीं करूंगा। अरे, एक लड़की का सपना होता है कि वो जब शादी करके दूसरे घर पे जाए तो उसे भी सास ससुर के रूप में उसके माँ बाप मिले। अरे, अपने माँ बाप से भी ज्यादा मैं आपके माँ पिता की सेवा करूंगी। अच्छा। अपने सास ससुर की सेवा करूंगी। करेगी पक्का? हाँ जी। ले तो फिर ताऊ कर दे कन्यादान। हैं? चलो। हाँ। तेरे संग में। मेरे संग में। तेरे संग में, सच्ची में। हाँ। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। मेरे अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। ओ अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। मेघराज कर ले शादी, मत ना फूके लहू। मेघराज कर ले शादी, मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। ओहो, अमित चौधरी पे छम्मा की हो री चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। कहा कि औरत का घर में आदर और सत्कार चाहिए। एक औरत को क्या चाहिए? आदर, मान और सत्कार। अच्छा। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। ओ खिला दो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला दो मेरा दिल, सारी बगिया खिली।